जोहार। हमिन आज बात करबोय भलाई काम या तो बेस काम करे के बारे में। हालेलुया। एकर बारे में अगर हमनी बाइबल में देखबोय तो बाइबल में यीशु मसीह के सेवकाई के समय में बहुत सारा आदमी आत रहे और केहू केहू खाए के लिए आत रहे और केहू चंगाई पाए के लिए, केहू मिराकल देखे के लिए आत रहे। हालेलुया। लेकिन एक आदमी आवेला और यीशु मसीह से कहेला कि मैं कौन सा बेस काम करे लागी या तो चाहिए कि मैं सरग जाए सकबो। हालेलुया। सो यीशु मसीह के कहेला कि व्यभिचार करे ना लागे और कहेला कि भलाई करे के लगी और व्यभिचार मत करे के लगी और माँ बाप के सम्मान करे के लगी और ऐसा बहुत सारा एडवाइस यीशु मसीह देवेला। लेकिन वो कहेला कि मैं बचपन से मैं करते आए हूँ। हालेलुया। तो और मैं का बेस काम करे के लगी? यीशु मसीह कहेला कि तो जितना धन संपत्ति है, ओके बेच दे और गरीब मन के दे दे। हालेलुया। और तो मोर पाछे पाछे आई जा। वो आदमी के चेहरा काला हो गया कहे है वचन में और वो यीशु मसीह से दूर हो गया कहे। सो इम्पोर्टेंट है कि हमीन भलाई काम तो करे लगी हमनी के जीवन में। ये बात ना है कि हमीन भला काम नहीं कर ले भी हमनी सरग जाग पाबे। एक्चुअली जखन हमनी विश्वासी है कि परमेश्वर के हमनी एक्सेप्ट करी, हमीन भलाई काम करे लगी, परमेश्वर हमनी के काय है और ओकर वचन के हमीन देखबो तो हमनी के पता चलेला कि हमीन भलाई काम करे ही लगी। सो এটা सेले मैं आज के टॉपिक भी "Do good work in your life", एकर बारे में हमनी बात करते हैं। सो भजन संहिता अगर देखबो, Psalms number 34 verse 14 में हमनी के ऐसन कहेला कि खराब काम के छोड़ के भलाई काम में लाग जाओ कहे हैं, मिल मिलाप के खोज और ओकरे में चल। हालेलुया। जब तक हमिन मिल मिलाप नहीं होबोई, जब तक हमिन खराब काम से नहीं निकलबोई, तब तक शायद हमिन के जीवन में हमनी आशीष नहीं हो गई हमनी के जीवन में। इसलिए इम्पोर्टेंट है कि भजन संहिता 37, Psalms 37 verse 3 में हमने कहेला कि यहोवा कर हम ऊपरे हमनी के भरोसा रखे के लगे गए हैं। यहोवा कर ऊपरे भरोसा रखे के लगी और भलाई काम करते जाए के लगी। ता बोले का होई बोल के बोले है, हमनी के देश में हमनी सुरक्षित रहबो या तो हमनी ब्लेसेड रह पाबो। हमनी हर एक समय से हमनी के परमेश्वर हमनी के प्रोटेक्शन करे, जब तक कि हमनी ओकर सामने आबोई और भरोसा रखबोई। सो भरोसा रखबोई और अच्छाई काम करबोई, बेस्ट काम करबोई, तो परमेश्वर हमनी के बहुत सारा आशीर्वाद देवी। हमीन अगर ऐसा देखबोई कि भलाई काम या तो अच्छाई काम करे के बारे में, तो हमनी के पौलुस हमनी के सिखा है। तिमोथी हमीन देखबोई, Second Timothy chapter 2 verse 21 में ऐसा लिखे हैं, मैं पढ़ देख चाहता हूँ। "Therefore, if anyone cleanses himself from the latter, he will be a vessel for honor and sanctified and useful for the master, prepare for every good work." हमने के भाल काम करे में या तो बेस्ट काम करे के बारे में हमने के पौलुस का है। एक्चुअली जब तक हम नहीं करबो, हमीन अगर स्क्रिप्चर देखबो, Second Timothy chapter 3 verse 17, Titus chapter 1 verse 16, Titus chapter 2 verse 7 अगर हमीन देखबो, तो हमीन के जरूरी है भला काम करे के लिए। अगर सचमुच मसीही जीवन लीड करे के लगी, मसीही जीवन में हमने चले के लगी, तो भलाई काम हमने के जीवन में बहुत जरूरी है। अगर এটা আমি नी करबो, এটা আমি नी करबो, तो हमीन शायद परमेश्वर के वेस है, वो वेसटाके हमनी हराई चुकबो और आने वाला दिन हमनी के जनरेशन ब्राइट नहीं हुई और हमनी के फ्यूचर्स भी ब्राइट हो नहीं सके, जब तक हमीन এই बात के हमनी अवे नहीं होबो और এই एठुके हमनी के जीवन में अप्लाई नहीं करबो। सो এটা जरूरी है हर एक विश्वासी, हर एक यूथ, हर एक विश्वासी के जीवन में, जब तक हम ये चीज़ के हमने अप्लाई नहीं करवाएं अच्छा काम। जैसन कि हमने देखे मिलेला भजन संहिता में, जैसन कहेला कि हमने के भलाई काम करे लगी, तो हमने न्यू टेस्टामेंट में हमने देख पाइला कि यीशु मसीह एक चीज़ दिखाई रहे और ओकर में हमें देख मिलेला कि एक समरिया आदमी रहे जे कि उस सहायता कर रहे, भलाई काम कर रहे। ओकर बारे में हमें दिखेला दयालु रहे। सो ऐसा हमनी के जीवन में एक ठो होइक लगी और ओकर से हमीन भलाई काम करते करते हमीन के जीवन में हमीन फ्रूट लाने के लगी परमेश्वर के वचन से। हालेलुया। सो परमेश्वर এটা चाहेला कि हमीन बेस्ट काम करके फरेक लगी या तो फ्रूट हमने प्रोड्यूस करे लगी। सो मैं यह बात के कहे चाहबो। कि अगर हमिन सचमुच परमेश्वर के वचन के ओबे कर हँ और परमेश्वर के वचन जो हमिन के कहेला कि अच्छा ही काम करे लगी, ओके हमिन करते जाते हँ, तो परमेश्वर हमिन के ब्लेसिंग्स करी, परमेश्वर हमनी के सुरक्षित रखी, परमेश्वर हमनी के ढेर सारे आशीर्वाद से भरपूर कर दी। परमेश्वर सबके आशीर्वाद करो। आमीन।